यार, ओ तो पाणी मांगण लाग गयो। चलो, तड़के मोटर पूछां, फेर लगास्यां। और तो के इलाज है। हैं? बींटी? ले, कमाल हो गया तो। राम राम भाई जी। हाँ, राम राम। के पड़ गयो? पड़्यो कोनी, मन्ने तो बींटी लादी है। बींटी लादी है? हाँ। दिखाइयो। हाँ, ल्यो, देख ल्यो। बींटी तो भाई जी सोने की सी लागे है, डिजाइन ही सुणो है। चलो, ल्यो, घरे काम दे जी, भाभी ने दे दियो। ओ भाई, भाभी कोनी, आपां तो बेच के पीसा बांटांगा, जको काम आसी। भाभी कोनी तो भाई जी कोई तो होवेगो घर में, माँ बाप, कोई भाई, कोई बहन। ए, मेरे तो कोई कोनी आगे लारे, एकलो ही हूँ। मैं तो कोई दिहाड़ी दुहाड़ी करके पाणी पुणी लगा के टाइम पास करूँ। बेच ल्यांगा तो 5 रुपया बण जी, आपां ने 4 दिन दिहाड़ी कोनी करनी पड़े। तो फिर भाई जी, आ बिके कोनी थारूं। क्यों? क्यों अठे के तो थाने ठा कोनी के? आप बेचण जाओगा, सुंदार 100 सवाल करसी थारे कनूं। अच्छा। हाँ तो बिना रसीद के तो टूम बिके तो कोनी या। अरे या फिर कोई लुगाई पताई होवे तो चलो बिक बाक जे। आदमी कनूं तो भी कोई टूम कोन लेवे। थाने ध्यान है चोरी चकारी सो चाल रही है आजकल। के ठा किंगी चक गेले हो, चोर गेले हो। सुंदार ने ओ तो कोन ठा नी। कानून नाम की भी कोई चीज होवे, बिन भी तो डर है। तो फिर कियां करूं? करूं अठे के, थे काम करो, इयां करो, आ इसी बिकेगी कोई थारे कनूं लेसी तो 5-6 हजार रुपया की, मैं थाने इंगा 5000 रुपया दे देस्यूं। कोई माड़ा मोटा 1000-2 हजार मन्ने बण जी ऊपर आले, और फिर किती के आ इसी है हल्की, वजन ही कोनी मी तो। अच्छा, इयां के? हाँ, मैं तो थारे फायदा खातर कूं, बाकी जे ल्यो थे बेच आइयो। ओ नहीं, फिर मेरो तो बिकणी कोनी नी, वो पूछसी कठूं ल्यायो तो मैं के कहूंगा लादी, अगलो मानसी कोनी। बिल्कुल पूछेगो, जवाब देणो पड़ेगो थाने। भाई, थे राख लियो, मन्ने 5 ही दे दो, घणा है आपां ने तो इतना, फ्री का इतना ही ठीक है। हाँ तो। हाँ। जदी तो कोनी। भाई, न्याल कर दिया थे तो। और? मैं तो बेचण और जाऊं आ री ने। बेचण तो जावां र भाई, बिके कोनी नी। ले 5.5 है, 5 तने दे दिया। चलो। ठीक है? ठीक है भाई। और चलो। ले, बंचा दिया नी, खट्टे जावां र आपां। चलो, ठीक है। भाई, ओ भाई जी, किन्ने गया? अरे भाई तू? कियां है भाई जी? ठीक है, तो तू तो काल आवे ही नी तो। अरे काल तो आई, फिर मैं सोचूं चलो जाई आवां नी, काल काल के चक्कर में आई जा र कोनी। अच्छा अच्छा, चलो बढ़िया करे। और घरे ठीक है सारा? हाँ घरे ठीक है, तू कियां है? बढ़िया बढ़िया एकदम है। एक चीज दिखाऊं के तने? के? आ देख। ओ। सुणी है नी? सुणी तो मेरे खातर ल्याई है के? अरे तू राख ले, तेरूं अच्छी है के बींटी, पर ल्याई कोनी। तो? आ तो राह में मिली मने। कियां? कियां के राह में एक छोरो खड़्यो बींटी ले। अच्छा। बिने चतरू बणाई है मैं, लिए या भाई पूरे 5000 में। 5000 में? और है नी असली, सुणी है नी? बिल्कुल सुणी लागे ले बता। आधे तोले हूँ ज्यादा है आ। तो ठीक है, पर मेरे ये समझ में कोनी आवे, 90,000 रुपया तोलो हो रह्यो है, तन्ने 5000 में कियां दे दी बने? अरे तो भाई जी, घोना की कमी थोड़ी है दुनिया में। मैं थाने कहण तो लाग री, बिन बींटी कोई लादी, मने के मैं बेचूंगा। मैं कह्यो इयां बिके कोनी, कोई लुगाई होवे नी सागे जद तो बिक जाए, नहीं तो 100 सवाल पूछसी तेरे कनूं। अरे पहली बात है सुंदार लेवे ही कोनी। जद डर गयो, मैं कह्यो मैं दे दूं 5000 में, इसी या बिकेगी 5-7 हजार की। जद मैं 5000 दे आई अर बींटी ली आई। भाई, इत्तो भोला आज की दुनिया में कोई होणो तो नहीं चाहिए, पर तो देखणी पड़ेगी भई असली है कि नकली है। अरे तो भाई जी, के देखेगो तू? वजन हूँ ठा पड़न लाग रे है, असली है, मैं कहन लाग री। तेरे के यार वजन होया कोनी है नी, 2 मिनट देखण दे तू मने। देख ले, ले, तू बेम दूर कर ले तेरा। ले भाई, आ तो धोली निकल गई। ले, चक तेरी टूम है। भाई जी, धोली आ के निसरगी, धोली तो मैं होगी। भाई जी, अब के होवेगो? होईड़ी है लड़ी धोली, बने बोली शाणी। तो भाई जी, मैं के करूं तो, मैं तो लुटीजगी। इयां कर, कीं ना करे। तेरी भाभी तो गाम गेड़ी है, बीं खातर बीपी गोळी को पत्तो ले एक। इयां कर, इतना दिन रह नी, फाका मार ले बांगो। और मैं तो इतना ही कर सकूं, जांती दो सूट दे दूंगा और कीं नगद दे दूंगा, कीं तो ओछा होवेगा। पढ़ी लिखी और है दुनिया में, बणे स्याणी। आ थे राख ल्यो। राख ली लड़ी। राख ली ने। थे चा बणा ल्यो भाई। हाँ, तू जा, गोळी ले ले जाके। भाई जी, ओ भाई जी, किन्ना हो? तो कुण? अच्छा, भिखी है के? आजा माचा कानी आजा। आजो, आजो यार, बड़ा दिन हो गया आया ने। आज कियां म्हारला गाम कानी कियां गेड़ो मार लियो? अरे बस यार, हटकर टप्पा जो खासा दिन हो गया मिल लिया, मको गाम का हाल चाल पूछ लिया। यार, बियां 5 किलोमीटर है यार, थे ही आ जाया करो कदी। अरे बस बा ई बात यार, बिजी बहुत रहा। तू किसो रोज आवे तो। लाइफ बिजी, बेला बिजी। हाँ, चलो छोड़ो, भाभी ने को एक एक कप चा बनवा लिया, फिर मैं आगे जाऊं। अरे भाभी तो कठे, भाभी तो गाम गेड़ी है, अपणे बहन आईड़ी है, बीने कहूं मैं। अच्छा, बहन आईड़ी है के? चलो कोई बात कोनी, कह दो। बाई, इन्हें चा बना दो कप। और फसलबाड़ी? बस बढ़िया है, मौजां है। बस बण रहे, 2 आंगळ को कर दे नी तो पाणी कोनी लगाणो पड़ेगो यार। आ तो है ही, फसल साळो जे तो ठेका ही साळो मिल जाएगा। हाँ। हाँ भाई जी, हेलो मारे हो के का? अरे कह तो के हो, अपणो पड़ोसी गाम भाई आयो है, ई खातर चा बनाण खातर को, मैं कहो दो कप चा बना लिया आपणे। अरे भाई जी, आ अपणी बाई। अच्छा, बाई के? हाँ। अरे तू? हैं? अरे के बात है? थे जाणो एक दूसरे ने? थे कद मिल गया? भाई जी, बा बिंटी है नी, आं कनूं ही खरीदी मैं। अरे वाह बाई, ईं कनूं ली तू बिंटी बा? तो मैं दरड़ा में गेर दिया 5000 रुपया, भूल जा छे बाने। अरे बीपी गोळी है नी, ये लगातार ही चालण दी। अरे तेरे सासरे जाऊं, जान तो पत्तो और ले जी। अरे तो कमाल करो भाई जी, अपराधी कन्ने बैठे है, गोडा तळे देके पीसा कढा लियो नी कनूं। अरे कढा लिया, अठे इनकमिंग है, आउटगोइंग कोनी है नी। अरे गोडा नीचे दिया, पैंट भले ही भर देगो, धो देसी के? बाळू बळ जाणा थारा बेली पा, कोई ढंग का काम ही कर ले करो। फिर अब के करां तो, मेरो तो नुकसान होयो है नी 5000 को, बींगी भरपाई। भरपाई तो ही करके देसी, पर हाथों हाथ कोनी हुवे, टेम लागसी। लागसी टेम। नहीं तो थे इसा बेली पा राखो ही क्यामी हो, जद आंके पल्ले ही कीं कोनी, क्यामी घरे बड़न दियो आने? अरे बाई, तने ध्यान कोनी, घरे तो कियां बड़न दियूं मैं, मने कदी पीसा इयां फंस जे नी, तो इसा काम करके लिया के मन दे इमरजेंसी में। हाँ, अब तू छोड़ परने। अरे बाई जी, किए करके नी यार, इंगला 5000 रुपया पूरा करी यार, 3-4 दिन रुकसी यार, ठीक है नी? अरे भाई जी, क्यां चिंता करो, मैं पाँच का 10 कर दूंगा यार। बाकी भाई मन ध्यान कोनी हो, मेरो तो बिजनेस हो है, मेरो फोकस बिजनेस पर रहे, रिश्तेदारी में कम ही देखूं। थे टेंशन ना लियो, थे चा करो, थाने डबल करके देस्यूं। ए, मन तो को चाहिए नी डबल, काठा राखो थारा, मन तो मेरा होया ए नी पाछा दे दियो। आ ल्यो, बाई तो नाराज हो गया यार, हद होगी, समझाओ आने कीं। अरे के बाई, टैलेंट है बहुत तकड़ो तो। रहण दियो। ए, समझे कोनी, टाबर है जे। टाबर कोनी, लिया दे पीसा चुपचाप, ठीक है नी? कमाल करो, बाई का पीसा थोड़ी रखां आपां। हाँ, तो बस ध्यान राखी। पाँच बे दूंगा, पाँच सिर पर हाथ फेर के दूंगा। फिर ठीक है तो। चलो ठीक है यार, अब तो मैं लेट हो जाऊंगा। ना, ना, चाय तो पीजे कोई। पी के जाऊं के? हाँ, इयां की। चलो ठीक है फिर। अरे भाई जी, वो दूध तो खराब हो, बा चा पाटगी। आ ले, आ नॉलेज ही कोनी, तो बाई सीम लियो। सीम लेस्यां, इत्ते में सीमीजेगी, है के? सिमा ले, है के? भाई जी, बाई मेरे टैलेंट पर शक करे। इत्ते में कोनी, मैं इत्ते में सिमाऊंगा और अब भी सिमाऊंगा। टेंशन ना ल्यो, मने जाणे ही कोनी।